जय जोहार संगवारी हो, हमर चैनल हे सीजी नरेश। आज आए हैं फिल्म देखे बर, चल हट कोनो देख लिही। कैसे लगी पिक्चर, बताओ? अच्छे, बहुत अच्छा लगा हम लोग को भी। बहुत अच्छा लगा। गाना कुछ बताओ पिक्चर के बारे में, गाना का? अच्छा है। गाना? राखे रहिबे, राखे रहिबे, राखे रहिबे, मया राखे रहिबे रे संगवारी मोर। मया राखे रहिबे। बहुत अच्छा लगा। पिक्चर का नाम का? चल हट। कोनो देख ली। चल हट। कोनो देख ली। सीजी नरेश, हमर चैनल के नाम हे सीजी नरेश, जरूर देखो। मैं मंगल कुमार शाह, धन्यवाद। ये फिल्म में डायलॉग सबसे अच्छा काकर लगा? डायलॉग के बारे में बताओ। डायलॉग। हीरो का माँ का। हाँ, हीरो, शारदा देवी। शारदा देवी। शारदा देवी का। का डायलॉग है वो? क्या बताऊँ? ये अपन बहू ला चूल्हा चूल्हा फुकवाना है। चूल्हा फुकवा, तुमन फूके हो कि नहीं, पहले बताओ। हम डाले। आप फूकना चाहते हो कि नहीं, पहले बताओ। चाहते हैं। चूल्हा में खाना बनाना चाहते हो कि गैस में? दोनों में। दोनों में। ठीक। और बाकी आपके संगी सहेली मन ला का कहना चाहू ये फिल्म के बारे में? आप मन देखे हो, कैसे लगी? वो मतलब बताओ। बताओ। हाँ। साथ में लेके आहू। हाँ। और का कही? अच्छा लगिस पिक्चर, चलो। हाँ। धन्यवाद।